सतगुरु दीवो नोम रो, रख्या जाणे संसार। गिरत ही जावो प्रेम रो, जद उतरो भवजल पार। गुरु महाराज जगत में तारण आळा वे, सेलो विवेकी वेणो चाहिए। गुरु महाराज कदी डूबे नी। गुरु महाराज कोई नदी पार करनी, और नावड़िये ने कियो, मारे नदी पार करनी है। के महाराज आओ रा, सीट बुक कराओ परी। और सीट रे मों महाराज सादर मेली और आप हमें होटल माथे हेठा बैठा। और जेड़े को ऊंट वाळो आयो, कियो मारे नदी पार वेणो है। कियो थने तो चाढूं पर ऊंट ने नी चाढूं। के स्यार सवारी रे रुपिया लो, पर ऊंट तो भेळो सहीजे। हाँ, स्यार सवारी रे लालच में ऊंट ने ही चाढियो। अन जेड़े ने मदारी आयो कोई बोंदरी लेन, कियो मारे पार वेणो। के भाईड़ा थने तो चाढूं पण जानवर रो कोण भरोसो। कियो बे सवारी रे रुपिया ये रे। हाँ। अने जो बे सवारी लालच में बोंदरी ने ही चाढी। जेड़े बे स्यारी गाड़ा भळे आया रा। हाँ। अन तीन चार आया ने जो महाराज ने हेलो कियो, महाराज, हमें नाव रो भरत पूरो गयो, थे आओ रा। महाराज होटल माथे गळो काढियो, नाव रो भरत अणूतो देख महाराज कियो, भाई, मारी सादर दे ही। के क्यों महाराज, पार नी वेणो? के वेणो है, पण अण नाव में पार नी वेणो है। आ नाव पार मने नी लागे। महाराज कियो, थने नी लागे, पण मैं तो धंधो है के। हाँ। पण ए जको महाराज सादर लेन आपरे हेठा बैठा, नावड़िये नाव ने वहीर कीनी। और वेते वेते बीड़ी वाळे विचार कियो रे थोड़ी बीड़ी परी धुकाऊं। अर ए जको वने पूछी बीड़ी परी धुकाई, जेड़े दूजेड़े कियो रे हमें बुझाओ कटे? तो बुझाओ नाव रे गचे कनी। के नाव तो लकड़ी री है, परी बळे तो। कियो जेड़े कियो के एक जणे कियो के फेंके कनी समुद्र में? के कहूं ठा, पेट्रोल रो भेळ वे तो। हाँ। अने जको जेड़े एक जणे कियो सलाह दीनी, कियो आ बोंदरी है नी गचे कनी। हाँ, बोंदरी रे सेपी ने बोंदरी कूदी ऊंट रे नाव रे बळूंबी। अन ऊंट नाव रे मों स्यारे पगे होयो। अने जको नाव सड़ी हबोळे जको ऊंधी हुई। नावड़ियो कई तर जाणतो, तरतो तरतो बारे आन महाराज रे गळे पड़ियो, कियो महाराज थोने कहूं ठा पड़तो? के काला, इतो मने ठा पड़े, कोई होंदरा ऊंट भेळा थोड़ा ही हाले है। तो जगत में संत तारण आळा वे, डूबण आळा कदी नी वे। संतों ने सब विवेक वे, विवेक ओपो रे मों वेणो चाहिए। तरवर सरवर संत जन और सोता बरसे मेह, परमार्थ रे कारणे स्यारों ही धारी देह। आखेस खड़ग हिरणाकुश को भ्यो कट पेलाद तेरा होए। एक खेस खड़ग हिरणाकुश को भ्यो कट पेलाद तेरा सोए। तुझ में मुझ में खड़ग खांब में, तुझ में रे मुझ में खड़ग खांब में, जां देखूं वां सोई रे जागो म्हारा जूनी कला गोसाई। भीड़ पड़ी रे भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी रे भगतों रा दुख मेटो, संकट मेटो सोई रे जागो म्हारा गरवारे देव सोए। तारा देसे हठ लगा हरिचंद सतिय स्यों अवधाए। ए तारा देसे हठ लगा हरिचंद सतिय स्यों अवधाए। मूंगे रे मोल हुओ रे हरिदासा, मूंगे मोल हुओ रे हरिदासा, तारा दे रे तोई रे जागो म्हारा जूनी कला रा गोसाई। भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी रे भगतों रा दुख मेटो, संकट मेटो सोई रे जागो म्हारा जूनी कला गोसाई। आज गजराज कंतवे करी और रणुकार धुन माए। आज जळ में गजेंद्र ने पकड़ियो रणुकार धुन माए। गरुड़ छोड़ हरि पैदल पधार्या, गरुड़ छोड़ हरि पैदल पधार्या। मार्यो चकर सलाई रे जागो म्हारा जूनी कला गोसाई। अरे भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, संकट मेटो सोई रे जागो म्हारा गरवारे देव सोए। आपो फल आया। पूजा रे होमजो रे सफल फल आया। घर पोकवा कोई रे जागो मारा सोए हे। अरे भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, संकट मेटो सोई रे जागो मारा गरवा रे देवत सोए हे। आ घर दारू रे माध्यम रसियो थावर जमो रे जगाए। हे। ए घर दारू रे माध्यम रसियो थावर जमो रे जगाए। हे। आ सज सिणगार पावणी रे ऊभी, सज सिणगार पावणी ऊभी, रूपों दे जमाले मोई रे जागो मारा निकला गो सोए। हे। हाँ, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी है भगतों रा दुख मेटो, संकट मेटो सोई रे जागो मारा गरवा रे देवत सोए। हे। हाँ, बेड़ा। आ केवे रावळ जी, सुणो राणी जी करवा गया था कोई। हे, हाँ। ए केवे रावळ जी, सुणो राणी जी करवा गया था कोई। हे, हे, हाँ। ए पटराणी थे फरो भटकता, पटराणी थे फरो भटकता। गम कर गुजरो नोई रे जागो मारा गरवा रे देवत सोए। हे, हाँ, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, संकट मेटो सोई रे जागो मारा गरवा रे देवत सोए। हे, आ केवे रूपों दे, सुणो रावळ जी कावळ बोलो कोई। हे, ए केवे रूपों दे, सुणो रावळ जी कावळ बोलो कोई। हे, अरे गजरा रे कंटा फूल सेवरा, गजरा कंटा फूल हेवरा, रईस रावळ कोई रे जागो मारा जूनी कळा गो सोए। हे, हाँ, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी रे भगतों रा दुख मेटो, संकट मेटो सोई रे जागो मारा गरवा रे देव सोए। हे, आ केवे रावळ जी, सुणो राणी जी, आ वाड़ी वेवे में नोए। ए, हाँ। ए केवे रावळ जी, महापुरुष महादेव की। जागो म्हारा जूनी कळा रा गोसाई। भीड़ पड़ी भगतों रा, दुख मेटो संकट मेट दो सोई। अरे जागो म्हारा गरबा देव गोसाई। अर लखमो जी माली के हैं के खोस खड़ग हिरणाकुश कोपियो, कठे पड़ा तेरा सोई। अरे तुझ में मुझ में खड़ग खंभ में, वहां देखो वहां सोई। अर प्रहलाद कहे के थोरे में और म्हारे में और थोरे हाथ में लियोड़ो खड़ग और अण खंभे रे मों, मने तो सब में ही भगवान दीहे है। अर भळे थोने कठे बताऊं। अरे जागो म्हारा गरबा देव गोसाई, भीड़ पड़ी भगतों रा, दुख मेटो संकट मेट दो सोई, जागो म्हारा जूनी कळा रा गोसाई। तारा देसे हठ लागा, हरिचंद सतिये सोम बधाई। अरे मुंह में मोल हुओ हरिदासा, तारा दे रे तोई। हाँ, तारा दे हूँ। राजा हरिचंद जणो हठ लागी कंवर रोहित ने, जणो वासंग डसियो और तारा दे जणो जळावण ने आई। और बिण टेम में राजा हरिचंद हठ झाली के अठे एक टको लागे। और तारा दे ने याद कराई, जकी टेम में राजा हरिचंद्र 40 दिनों रो भूखो घड़ो लेवण ने जाए और घड़ो नी हूंसे। और अठीने तारा दे उण हागे ही है जको तळाव माथे घड़ो लेवण ने जावे। और जिण टेम में राणी तारा दे ब्राह्मण रे घरे काम करे और राजा हरिचंद्र हरिजन रे घरे काम करे। और घड़ो नी हूंसे जणो है जको राजा हरिचंद्र के, रे राणी, घड़ो हूंसावे? के म्हारो धर्म भ्रष्ट वे। मूं ब्राह्मण रे घरे नौकरी करूं और थूं हरिजन रे घरे नौकरी करे, म्हारो धर्म भ्रष्ट वे। और मूं घड़ो नी हूंसाऊं। जणो राणी इशारो दियो के थोड़ा गहरे पाणी में जाओ। हाँ। पण है जको राणी घड़ो नी हूंसायो। और पासी राणी जिण टेम में लाश लेन आई आपरे बेटे रो, बिण टेम में कह्यो, रे राजा, जलावण दे। के टको लागे, मूं नौकरी करूं। म्हारो ही धर्म भ्रष्ट वे है। म्हारे ही हमें जको धर्म भ्रष्ट वे। मूं आगे, मूं आगे। हाँ, म्हारो सत जाए है। जको राणी कह्यो, रे राजा, जेड़ो टके रो है जको म्हारो धर्म वे इतरो ही थोरो ही है। पण राजा के मूं आज नौकरी करूं हूं और आप जलावण आया जको टको थोने देणो पड़ी। उण टेम में राजा हरिश्चंद्र एड़ी हठ झाली जको नी जलावण दी, नी जलावण दी। अर उठूं राणी उण लाश ने पोडा परी रवाने वे, जण भाई बाजार में कठे मोंगी ने लेन आऊं। अर विण टेम में जको रस्ते रे मों भगवान री एड़ी कुदरत वे जको यूं अंधाधुंध रे मों हालती हालती राणी आखड़ हेठी पड़े। ज्यों तो राजा रा दो चार आदमी आवे ने पकड़े राणी ने, कह्यो रे राणी, रात रो मनख खावे। अन राणी रे मुंडे माथे जको खून लगावे ने राजा कन लेन गया। कह्यो आ तो डाकण है, मणा खावे है रात रो। राजा कह्यो जाओ इने फांसी रो हुक्म। अने जको फांसी री चढ़ावणी दान राजा हरिश्चंद्र कने आवे है। और हरिश्चंद्र जिण टेम में तलवार काढ़े है और भगवान बिण टेम रे मों भगवान है जको राणी रे बेले आवे और वा तलवार पकड़े है, कह्यो रे राजा कोई करो? के म्हारो धर्म निभाऊं। तारा दे से हठ लागा, हरिचंद सतिये सोम बधाई, मूंगे मोल हुओ हरिदासा, तारा दे रे तोई, अरे जागो म्हारा जूनी कळा गोसोई। भीड़ पड़ी भगतों रा, दुख मेटो संकट मेट दो सोई, जागो म्हारा गरबा देव गोसोई। जणो कह्यो है, जब गजराज ग्रह ने पकड़्यो, रणुकार धुन लाई, अर गरुड़ छोड़ हरि पैदल पधारिया, मारियो शक्र सलाई। जणो है जको हाथी है, जको हाथी ने है जको मगरमच्छ पकड़े ने जो खोसे लेन गयो और मगरमच्छ है जको जळ रे मों हाथी रो इतो जोर हाले कोनी। और जणो रत्ती भर सूंड बारे री, उण टेम में आधो अक्षर रणुकार रो धुन आयो। और भगवान ने है जको गरुड़ ने कह्यो रे भगवान, कह्यो थूं तो होळे घणो हाले रे, म्हारो भगत मर जाई। और गरुड़ ने छोड़े ने भगवान ने दौड़नो पड़ियो। इतरी भगत रे माथे भगवान ने कृपा करनी पड़ी। ओतरा हूँ है जको जेड़ तक, अनो उदाहरण है कि जेड़ तक आपे आपरो बळ लेन बैठा हो, जेड़ तक भगवान थोड़ा दूर है। अपबळ तपबळ बहुबळ चौथा बळ है धाम, होय निर्मळा पुकारे राम ने, जद आवे आधे नाम। अगर निर्मळ हो न कोई बळ नी वे, निर्बळ वेन पुकारो, तो भगवान ने जो आधे अक्षर में ही हुणनो पड़े। अर नीतर भले ही है जो धोरे सड़न हाका करो तो भगवान हुणे कोनी। क्योंकि एक तो अपबल, आपरो बल वे जेड़े आदमी है जको भगवान जाणे वो आपरी करे जेड़े आपणे क्यों जाणनो। और तप बल, तपस्या रो बल, बहु बल वे भाइयों रो बल, और चौथा बल है दोम, पेऊं काम परो कराऊं। पण जड़ तक मनख है जो झुके कोनी। पण स्यारी बल खत्म वे, और जिनो बल है जो कोई बल नी वे, उनो बल भगवान वे। निर्बल के बल राम, भगवान निर्बल रे बेले आवे। जणो हाथी रे मोय सब बल थाक गया और आधी सूंड बारे री र र र र कियो होयो और भगवान ने गरुड़ छोड़े न आवणो पड़ियो। जब गजराज तंत वेगरियो, रणुकार धुन लाई, गरुड़ छोड़ हरी पैदल पधारिया, मारियो चक्र सलाई। अरे जागो म्हारा जूनी कला गोसाई, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, संकट मेट दो सोई। हाँ, घरे दारू रे माद्रम रसियो, थावर जमो जगाई। अरे सज सिणगार कोमणी ऊभी, रूपों दे जमले रे मोई। जागो म्हारा जूनी कला गोसोई। जणो है जको धारू रे घरे जमे रे मो रूपों दे जावे और रावल मालजी ने ठा परो पड़े। और विण टेम में रावल मालजी है जको पोळो रे माथे ऊभा वे रे और सब दरवाजा बंद करा दे कि भाई हमें कठी वेन आई। और जिण टेम में बा मोजड़ी लेन जावे और राणी ने ठा पड़े के लारे कोई पूगा पर। हाँ, पण मोजड़ी तो गुरु महाराज री कृपा हूँ पासी आई री, उण भाई रे खाकोड़ी परी हुई। हाँ, उठूं खराक बलाई परी हुई। जको रूपोंदी रे पाळी एक कोपरी साड़े नारेली तो खाक बलाई ठीक वे, दो साड़े तो दूजोड़ी खाक में परी वे। आखो नारेल नी साड़वा रो वे कोपरी। हाँ। और विण टेम रे मो है जको रूपोंदी आवे है और रावल मालजी रूपोंदी ने कहे के रावल जी सुणो रोणी जी, करवा गया था कोई, अरे पट रोणी थे फिरो भटकता, गम कर गुजरो नोई। अरे थे रावले री रोणी हो ने जको भटकता फरो। और रावले रे मो बैठा क्यों रो नी, ठीक पड़ी, मोरो न थारो ब्यों री हकरो लागी। आ ने जको भटकणा फरणो कहो न रोणी कहे के रूपोंदी सुणो रावल जी, कावल बोलो कोई। अरे गजरा कंटा फूल सेवरा रईस रावले तोई। मूं तो आपरे फूलड़ा न हेवरा गुंसना रू लेवड़ा गी थी। अन थे इयो कावल कोई बोलो। हाँ, उण टेम में मालजी कहे के रावल जी सुणो राणी जी, बाड़ी मेवे में नोई। कर दो पलो सीर रो आगो, फूल देखावो थाल मोई। अरे जागो म्हारा गरवा देव गोसोई, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेट दो, संकट मेटो सोई, जागो म्हारा जूनी कला गोसोई। उण टेमे रूपोंदे भगवान ने याद करे के हरि आयो बिना काज नहीं सरसी, माल मोनसी नोई। कर कृपा पधारो अजमल रा, फूल देखावो थाल मोई। और भगवान ने याद कीना और भगवान है जको थाली रे मो फूल खिलाया है। और माली लिखमो जी के गत रो वारू मुगत रो दाता, इण में संशय नोई। के भगवान है जरूर आवे है, पण है जको पूरी तरह ओंतरो याद करो तो आवे। गत रो वारू मुगत रो दाता, इणमें संशय नोई। खरे भरोसे भजे माली लिखमो तो डगमग डोलो कोई। क्योंकि भगत रे कोई न्याव पड़गी और डूबण लागो न कयो, हे महादेव जी, 5 रुपयों री प्रसाद परी साड़ूं, पार होयो तो। जेड़े वो तो डूबण पार होयो कोनी, जेड़े तो पाछो, हे हनुमान जी, हे जोगमाया। हन हेंग ही विचार कियो जोगमाया जणो हनुमान जी परा जाई, हनुमान जी जाण्यो महादेव जी परा जाई, भगत डूबो परो। जको भाई डगमग डोले नी, जणो नाव डूबे है। एक ही मत उसार, एक ही मतो वे।